डोकरी बेटी। हाव। लार, लार। वा। चल बेटी। कते? एवढी बरी, एवढी। एवढी चुकी, एवढी। उघाडी करू? हा, चाल। नजर पक्कच करता। हा, हा, हा। देला, पदर हेट पडलोच काय? वटारीचं न्याव। हा, त्रास आला। हा। वर आगेरी देख नी। बोलू बेटीच कसं आता? रे दे। वर बाजूरी देख। हा। ही रीत रे समाज। हा। हा? वा, वा। आतरा घुमटो आतरा। हाव नी। हा बाई छे। हा बाई। लच। आपणे समाज पडे देन पदर। पडे देन महाराज। चाळीसगाव खानदेश आज बी मुंडो दिखाय देन। वा, वा। आतरा, आतरा। हाव नी। जेठेन मुंडो दिखाय देन, ससरेन दिखाय देन, नायकेन दिखाय देन, कारभारीन दिखाय देन, केनी दिखाय देन। हा। का अन्याय अत्याचार घडे नी। घडे नी, घडे नी। नीती भ्रष्ट वे। हा। करणू आतरा घुमटोस। हाव नी। आपणे समोरी पदर पडे दे। पडे देनी। एवढी पडे देनी। हा, हा। हा। लेमेली छे नी। लेमेली। दे। आपणे समोर बोडी माथे पर पदर पडे दे। हा। पण हातेळी पातरी तमाकू लेना आवच। ससरे। हा। ससरेन काय? काय ते? फुफा, तमाकू चुन्ना वेतो तो नी। ससरे के लन्नी, घटन भर। ससर वजन वळको वेगे। हा। आंगळे ससरेन धोईचे आहे। ओरे दी मन पांडुर नाम आवो वाटे नी का? हा। तमे लाग जावच बात कर। बकम दकान, हा। बकम दकान डबरी जावारी। साधारण नखरा भरोस गए यार मैं। खूप दकान डबरी। पण आता खुटिया डबरी छे नी मा। टोलना काय वेगे दोई तेवढी ती, एवढी ती छे नी, एवढी ती। हा। ए ससरे के वजन वळखो। वा, वा। बोडीन चुनो देवण्या। ससरेन धोईचे आंगाडी। हा। एवढी आचेच का महाराज? केवढी? एवढी। हा, अच्छा, अच्छा। मालम छे। हा, बरं। 3 साल के वाया। कुछ काय हो? मालम छे, बघत, हा, अशी डबीज वापर रे छे। ससरो। काय हा समज ओवडी देखो। सासू सासरे। अबे, 3 साले ती पण हे कोण आहे? मार अतरा जल्दी घडी गेरा की। हाव, कलेरो सीन तू। मार काटा अतरा फास्ट चालू। जा। काय नाही, रीस मत करो, हा? करे नी करे। कर, हा, करे। 2024 एरो साल। हा, हा, हा। ये तांडेवाळे ना, अरे बा। नया कारभारी ना, हा, हा। लीडर पुढारी ना, हा। याडी भेने ना, और? आज सदर बेसेवाळे, जरूर। 3.25 लढाई करेवाळे ना, हा। पामणेन पोटी सदर न वाढेवाळे ना, हा। सेना मारो जय सेवालाल।